अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम ओपन फोरम में अवां सां गॾु ताहिरा वज़ीर। नाज़रीन, अॼोके प्रोग्राम में असीं ॻाल्हाईंदासीं जेको असां अवाम लाइ हिकु सवाल रखियो हो त छा सिंध जी सरकारी अस्पतालुनि में कुते चकण नांग कखण जी वैक्सीन मौजूदु आहे। इन ई मामले ते असीं अवाम जी राय वरिती आहे ऐं गॾियल मिलियल जुलियल रद्दअमल असांजे लाइ साम्हूं आयो आहे, उहा अवां सां शेयर कंदासीं। पप्पू शाह साहब लिखियो आहे त ज़िले सजावल जी अस्पतालुनि में तक़रीबन वैक्सीन अणलब आहे, जेकॾहिं कंहिंखे मिलंदी तॾहिं बि कंहिं अमीर जी सिफारिश ते। तॾहिं त हिज़बुल्ला भुट्टो साहब कश्मोर मां लिखनि था त कश्मोर ज़िले जी BHU बडानी में न कुते चकण जी वैक्सीन मौजूदु आहे ऐं नई नांग कखण जी वैक्सीन मौजूदु आहे। रफ़ीक मीरानी साहब बाडे मां लिखियो आहे बाडे अस्पताल में वैक्सीन मौजूदु न आहे। ख़ैबर नातन शाह मां अहमद अली जड़ियो साहब लिखियो त ख़ैबर नातन शाह जे तालके अस्पताल में कुते चकण ऐं नांग कखण जी वैक्सीन मौजूदु न आहे। जाबिर अली महेसर साहब पंहिंजे कमेंट में लिखियो त सजावल जुणेजो ताल के अंदर कुते चकण तोड़े नांग जे कखण जी वैक्सीन अस्पतालुनि अंदर मुहैया न थी सघी। वॾी ॻाल्हि त मलेरिया जी पूरी दवा न मिली सघी आहे। आफ्ताब अली बलोच साहब लिखनि था त शादीलाज में 2 सरकारी अस्पतालूं ऐं खोसकी में सिविल अस्पताल, टिनी अस्पतालुनि में कुते जे चकण खां बचाव जी वैक्सीन मौजूदु न आहे। अब्दुल कुदूस फुलपोटो साहब लिखियो आहे सिविल अस्पताल ख़ैरपुर कोस घर बनियल आहे, जिते कंहिं मरीज़ खे न दवा थी मिले न ई वरी का वैक्सीन मिले थी। कुते जी हुजे नांग जी, सिविल अस्पताल ख़ैरपुर बस करप्शन जो दुकान बनियल आहे। ऐं हिकु ॿियो कमेंट जेको अहमद ख़ान चांग साहब लिखियो, फैज़गंज पक्का चांग हॉस्पिटल में न कुते चकण जी वैक्सीन मिले थी ऐं नई नांग ॾंगण खां बचाव जी वैक्सीन। बदकिस्मती सां 2 एम्बुलेंसिस आहिनि, उहे बि ख़राब आहिनि। दीदार अली बलोच साहब लिखनि था त तालके अस्पताल तंगवाणी में वैक्सीन मौजूदु न आहे। सिकंदर अली समूह साहब लिखियो आहे सईदाबाद तालके अस्पताल में पेनाडोल या ब्रूफिन कोन्हे त कुते ऐं नांग खां बचाव जी वैक्सीन छा थींदी। मोरो मां वहीद मस्तोई साहब लिखियो त मोरो जी सिविल अस्पताल में कुते नांग कखण वारी इंजेक्शन मिली वञे थी, पर इंसान खे तिबी सहूलियत नथी मिले, उनखे जल्दी में रेफर कयो वेंदो आहे। नवदेरो मां लिखनि था त नवदेरो में कुते जे चक जा इंजेक्शन्स त आहिनि, आसानी सां मिली वञनि था, पर बाक़ी दवाऊं हर मरीज़ खे भली कहिड़ी बि बीमारी हुजे दस्तियाब न आहिनि। शोएब मेमन साहब लिखियो आहे मकली सिविल अस्पताल में कुते जे चक जी वैक्सीन बिल्कुलु मौजूदु आहे, आसानी तरीक़े सां मिली वञे थी। नाज़रीन, ही असां जेको आवाम लाइ हिकु पंहिंजे सोशल मीडिया प्लेटफॉर्म ते सवाल रखियो, उनखां पोइ जेके कमेंट्स आया आहिनि, जेका आवाम जी राय आहे उहा अवां सां शेयर कई आहे। इन ई समूरे मामले ते असीं ॻाल्हाईंदासीं। डॉक्टर अॻवान आहिनि, डॉक्टर मोहम्मद अली थलो साहब असां सां हिन वक़्तु टेलीफोन ते मौजूदु आहिनि। अस्सलाम वालेकुम डॉक्टर मोहम्मद अली थलो साहब। वालेकुम सलाम। वॾी महिरबानी अवां जी। डॉक्टर साहब, इहो ॿुधाइजो ही जेका सिंध जी सरकारी अस्पतालुनि में वैक्सीन मौजूदु न आहे, अक्सरियत जेका आहे आवाम जी उहा इहा ई चए पई, त इन जा कारण आख़िर कहिड़ा आहिनि? ॾिसो, जेके सिंध जी सरकारी अस्पतालूं आहिनि उते छा मौजूदु आहे इहो पहिरियों सुवाल आहे। उते कुझु बि मौजूदु न आहे, सिर्फ़ु वैक्सीन जी ॻाल्हि कान्हे। उते मतिलबु जेको टाके लॻाइण जो जेको धागो चइबो आहे न, उहो बि मौजूदु कोन्हे। हाणे मसइलो आहे त वैक्सीन त हिकिड़ी तमामु अञा बि थोरी हिकिड़ी कीमती शइ आहे, उहा ठहण उनजी हिकिड़ी कोटा हूंदी आहे, उन में ठहंदी आहे। ऐं हिन वक़्तु एंटी रेबीज़ हुजे, पंहिंजो एंटी स्नेक वेनम हुजे, कुझु बि हुजे, अहिड़े क़िस्म जूं जेके बि जेको आहे वैक्सीन्स आहिनि उहे अवेलेबल न हूंदियूं आहिनि। ऐं हूंदियूं बि आहिनि त उहे VVIPs जे लाइ जेको आहे माना रिज़र्व करे हिकु मोबाइल उहो जेको आहे रखियो वेंदो आहे, त मतां जेकॾहिं को अहिड़ो इशू थी वञे जेको पब्लिकली हाईलाइट थिए त पोइ उहो वरी उनखे कढी जेको आहे ॾींदा आहिनि। अच्छा डॉक्टर साहब, इहो ॿुधाइजो जेका ही वैक्सीन जी खोट आहे अस्पतालुनि में, त इन जो ज़िम्मेवार आख़िर केरु आहे? सिहत खातो आहे या अस्पतालुनि जी इंतज़ामिया जेकी आहे उहा इन जी ज़िम्मेवार आहे? न, हिन में जेकॾहिं ॾिसजे न त इहो सिहत खातो जेको प्रोवाइड कंदो आहे, मतिलबु वैक्सीन वग़ैरह, मेडिसिन्स वग़ैरह, इहो हिकिड़ो माना मैनेजमेंट जो कमु आहे ऐं उन जे लाइ अरबनि रुपयनि जी बजट आहे। सिर्फ़ु वैक्सीन जी नथो ॻाल्हि कयां ओवरऑल, पर उन में जेतिरी रिक्वायरमेंट आहे, ॾिसो न हाणे हिकिड़ा अहिड़ा इलाइक़ा आहिनि जिते नांग आहिनि ऐं तमामु घणो हिकिड़ो फीडबैक अचे थो रहियो आहे हिन इलाइक़े में नांग आहिनि, त उते माना जेको आहे नांग जी वैक्सीन हुजणु घुरिजे। जिते कुता वधीक आहिनि, बल्कि कुता तव्हां छॾियो ॿाहिराड़ियुनि में, तव्हांखे मां कराची जी मां पंहिंजी सोसाइटी जो ॻाल्हि ॿुधायां त घटि में घटि असां वॉक ते निकिरंदा आहियूं त हिकु हिकु घिटी में को 8 खां 10 कुता बीठा हूंदा आहिनि। ऐं बजाए इन जे उनजे ख़िलाफ़ ॾिसो जेको हिकिड़ो मसइलो हूंदो आहे न, उनजी हिकिड़ी प्रिवेंशन आहे
जेको आहे उहा हमेशह बेटर हूंदी आहे, जीअं माना इलाज खां बहितर इहो हूंदो आहे। तव्हां प्रिवेंशन ते कमु कयो कोन था, तव्हां मिसाल तौर जेके बि बीमारियूं सिंध में आहिनि उहे माना घणे क़दुरु जेको आहे मच्छर मां पैदा थियनि थियूं, तव्हांजे जेको आहे गंदे पाणी मां थियनि थियूं, उन जे लाइ को बि हिते कोन्हे। अरबे रुपए जी बजट तव्हां ॾियो था, त वैक्सीन जेको आहे उहा DHO ख़रीद नथो करे सघे, इस्पताल डायरेक्ट ख़रीद नथी करे सघे, इहा स्पेशली जेको आहे माना हेल्थ डिपार्टमेंट ख़रीद करे ऐं जेतिरी बि जेको आहे डिमांड हूंदी आहे इलाइक़नि जे हिसाब सां उते मोकिलींदा आहिनि। ऐं हर दफ़े उहा उन में हिकिड़ी माना खोट हूंदी आहे। उहा माना कॾहिं बि मां नथो सम्झां त असांखे 28 साल थिया आहिनि हेल्थ डिपार्टमेंट में कमु कंदे, ऐं असां इहो ॾिठो हुजे त इहा खोट जेको आहे माना पूरी थी हुजे। पर हाणे जेको वरी 15 साल माशाल्लाह ही जेको गवर्नमेंट जा हलिया आहिनि, इन में त ओवरऑल सॼो जेको आहे माना हेल्थ डिपार्टमेंट जो बेड़ो गर्क थी वियो आहे। त डॉक्टर मोहम्मद अली साहब, एंटी रेबीज़ वैक्सीन जेका आहे उनजी आख़िर केतिरी बजट हुजे थी? अवां चओ पिया त उनजी बजट बि हूंदी आहे, ऐं उनजो छा उनजे जेका ज़िले सतह ते वैक्सीन जो स्टॉक जेको मॉनिटर करे थो, उनजो को मुअस्सर निज़ाम मौजूदु आहे? न, उन जो अहिड़ो को ख़ासि मौसर निज़ाम कोन्हे, बल्कि कंहिं बि शइ जो मतिलबु स्टॉक ऐं जेको आहे माना जेको स्टॉक आयो ऐं उहो केतिरो कंज़्यूम थियो, अहिड़े क़िस्म जो को बि बहितर मॉनिटरिंग निज़ाम जेको आहे कोन्हे। ॿियनि सूबनि में आहे, असां वटि उहो कोन्हे। असां हुनजे लाइ सिंध मेडिकल एसोसिएशन जे पारां ऐं अलाए केतिरा दफ़ा रिक्वेस्टन करे चुका आहियूं त बाबा जेको आहे माण्हू जेके आहिनि उहे कुते जे चक जे करे जेको आहे उहे या नांग जे जेको आहे चक पाइण जे करे उहे माना उहे पंहिंजी ज़िंदगी वीचारा विञाए था बीहनि। इन मसइले खे सिंध गवर्नमेंट सीरियस कोन वरितो आहे, कॾहिं बि कोन वरितो आहे, छो त उन्हनि खे का इन ॻाल्हि जी परवाह कान्हे त अवाम छा रड़ियूं करे थी नथी करे। पर असल जेको बर्डन पए थो उहो ड्यूटी डॉक्टर जो थो पए। हिकिड़ो माण्हू इमरजेंसी में पंहिंजो पेशेंट खणाए अचे थो, बाबा कुते चक पातो आहे या नांग जेको आहे माना ॾंग वियो आहे, उते उहो डॉक्टर जॾहिं हुनखे चए थो बाबा असां वटि वैक्सीन कोन्हे, त उहे माण्हू जेको हुननि जो एग्रेसिव जेको एटीट्यूड आहे उहो उते ड्यूटी डॉक्टर खे बर्दाश्त करणो थो पए। कई मतिलबु डॉक्टर सां विड़ी पवंदा आहिनि माण्हू, त बाबा इहो तव्हां हाणे इहे ॻाल्हियूं असां लिखी लिखी मथे माना थकी बि पिया आहियूं ऐं पंहिंजे फोरम तां बि असां जेको आहे गवर्नमेंट खे असां रिक्वेस्ट कंदा रहिया आहियूं त भई जिते जिते ॾिसो न इन सॼी शइ जो ज़िम्मेदार इहो आहे त तव्हांजो पहिरियां सर्वे हुजणु घुरिजे त किथे किथे जेको आहे सो माना स्नेक बाइट जो या डॉग बाइट जो किथे किथे माना तव्हां वटि केसिस कहिड़ा था अचनि। इहो हिकिड़ो फॉर्म हूंदो आहे, उहो फॉर्म जेको आहे भरे गवर्नमेंट जे मथे उमाणबो आहे। ऐं हिकिड़ी त प्राइवेट तव्हांखे माना मिली वेंदी, हिकिड़ी तव्हांखे प्राइवेट स्टोर्स ते जेको आहे सो माना इहे ॿिन्ही क़िस्म जूं तव्हांखे माना इंजेक्शन्स मिली वेंदियूं। उहे वॾियूं महांगियूं कंपनियूं ठाहिनि थियूं, जेको आम जेको आहे घटि में घटि माण्हू कोन थो उनखे ख़रीद करे सघे। हिकिड़ी उहे लेबोरेटरीज़ आहिनि जेके गवर्नमेंट जूं पंहिंजूं आहिनि, जिन तां इहा माना ठहंदी आहे, पर उन जी प्रोडक्शन एतिरी अवेलेबल आहे ई कान जेका सॼी सिंध खे माना पूरा करे सघे। अच्छा डॉक्टर साहब, इहो बि ॿुधाइजो आख़िर ही समूरो निज़ाम जेको हले पियो ही इन में एंटी रेबीज़ वैक्सीन जेका अस्पतालुनि में इन जी खोट आहे, सिहत खातो पारां इहे दावाऊं बि कयूं पियूं वञनि त उनजी बजट बि हुजे थी ऐं उहा वैक्सीन जेका आहे उहा मौजूद बि हूंदी आहे अस्पताल में, त अव्हां जी नज़र में अव्हां चओ पिया त इन जे ज़िम्मेवार जेको आहे उहो सिहत खातो आहे ऐं अस्पताल जेकी इंतिज़ामिया आहे उहा न आहे। ॾिसो, दावो करणु त हिननि दावा त माना छॾिया ई कोन्हनि न। माना सिंध गवर्नमेंट कहिड़ो दावा, उहो त चवनि था त माना अमेरिका लंडन यूरोप मां जेको आहे माण्हू ईंदा आहिनि हिते इलाज कराइण। हाणे मसइलो आहे त पाण इलाज न कराईंदा आहिनि, इहे वेंदा आहिनि पाण वरी यूरोप अमेरिका, वरी उतां जा चवनि था पेशेंट हिते ईंदा आहिनि। हिननि हिकिड़ी NGO जो मॉडल खणी माना कमु हिकिड़े ॿिए महिनत ॿिए कई, उनजो मॉडल खणी उन सां माना पार्टनरशिप करे उहे दुनिया खे ॾेखारींदा आहिनि त इहे असांजूं माना आहिनि। ईअं आहे कोन, तमामु घणी माना किल्लत, तमामु घणा मसइला जेके अंदरूनी माना तव्हां सम्झो जीअं सिंध जे असां ॿारनि में वेंदा वेंदासीं असांखे BHU RICs ऐं इहे जेके आहिनि टर्शरी केयर त वॾी ॻाल्हि आहे, मतिलबु वरी DHQ डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर अस्पताल त वरी उते ई कान्हे। तव्हां लाड़काने हलिया वञो, तव्हां माना जेकाबाद हलिया वञो, तव्हां जेको आहे हिकिड़ो सर्वे कयो, तव्हांखे ख़बर पइजी वेंदी त जेको आहे सो माना उते कहिड़े बि क़िस्म जी दवा कान्हे, कहिड़े बि क़िस्म जी वैक्सीन त छॾियो, पर कहिड़े बि क़िस्म जी दवा कान्हे। असांजा पंहिंजा डॉक्टर्स जेके विक्टिमाइज़ थिया आहिनि, जिन जा जेकॾहिं को घर जो मसइलो थींदो आहे, उहे तड़पी मरी विया आहिनि। उन्हनि डॉक्टर्स खे जेको आहे सो माना को रिलीफ कोन्हे, आम पेशेंट खे ही छा रिलीफ ॾींदा। हिननि जा दावा आहिनि ही सिर्फ़ु हिकिड़ो करप्ट निज़ाम आहे। हाणे वरी नओं सिस्टम हिननि ठाहियो आहे त जेके ॿारहाड़ी जा जेके बि माना तव्हां सम्झो त 90% जेके बेसिक हेल्थ यूनिट आहिनि उहे हिननि हिकिड़ी माना प्राइवेट कंपनीअ खे माना ॾेई छॾिया आहिनि। हाणे मतिलबु हिकिड़ी अकुल जी ॻाल्हि आहे त तव्हां मिसाल तौर 10 अरब रुपया ख़र्च करे
तव्हां हिकिड़ी प्राइवेट कंपनी खे 10 अरब रुपया ॾियो था त इहो निज़ाम हलायो, भई उन 10 अरब रुपयनि में तव्हां छो नथा हलायो? तव्हांजो फेल्यूअर कहिड़ो आहे? तव्हां पंहिंजी माना इनकॉम्पिटेंट आहियो, तव्हां में कॉम्पिटेंसी आहे ई कोन। ऐं सॼी जेका निज़ाम खे धरम भरम करण वारो जेको मां ज़िम्मेदार सम्झां थो एज़ डॉक्टर मोहम्मद अली, सिंध मेडिकल एसोसिएशन, उहा डॉक्टर अज़रा पेचू आहे। डॉक्टर अज़रा पेचू मिनिस्टर हेल्थ डिपार्टमेंट हिकु अहिड़ी शख्सियत आहे जेका माण्हुनि सां मिलण खे नापसंद कंदी आहे, नफ़रत आहे उनखे पब्लिक डीलिंग सां। उहो डॉक्टरनि सां न मिलंदी आहे, उहो कंहिंसां न मिलंदी आहे। मतिलबु तव्हांखे फीडबैक केरु ॾींदो? तव्हां सिंध जे मसइलनि खे हल करण था चाहियो सिहत जे, त तव्हांखे फीडबैक केरु ॾींदो? तव्हांखे हेल्थ वर्कर फीडबैक ॾींदो न, उहो तव्हांखे ॿुधाईंदो त असां कहिड़ो माना फेस कयूं था। उन सां तव्हां मिलणु मतिलबु हिकिड़ो नफ़रत अंगेज़ उहो सम्झनि था इहे हेल्थ डिपार्टमेंट वारा त इहे हिकिड़ी प्राइवेट प्रॉपर्टी आहे, जागीर आहे असांजी, ऐं असां जीअं चाहियूं हिन सिंध खे बि हलायूं ऐं हेल्थ डिपार्टमेंट खे बि हलायूं। त असांखे इन में को उमेद ॾिसण में कोन थी अचे। हिन खां अॻु में मैडम अज़रा खां अॻु में को मिनिस्टर जेके हूंदा उन्हनि खे असां वञी मिलंदा हुआसीं, उन्हनि खे ॿुधाईंदा हुआसीं त घटि में घटि इहो थींदो त भई जेका माना किराए थींदी हुई उनखे रिलीफ ॾींदा हुआ, त फौरी तौर ते बाबा माना काथे कान्हे वैक्सीन, कान्हे काथे दवा, कान्हे काथे छा कान्हे। हाणे उहो सिस्टम ई बंदि थी वियो आहे। मतिलबु तव्हां बींग मीडिया, तव्हां हाणे ॾिसो, तव्हां मीडिया ते इहो कयो था न, इन जो बि को माना हिकिड़ो थींदो आहे त बाबा माना को वठिजे, नोटिस वठिजे, त कुझु नथो थिए, कुझु बि नथो थिए। असां त मतिलबु हाणे हथ मथे करे छॾिया आहिनि त बाबा हिन निज़ाम सां कीअं हलिजे। मरीज़नि जूं गारियूं असां खाऊं था, एज डॉक्टर मरीज़नि जो जेको माना रवैयो आहे उहो असां बर्दाश्त कयूं था। मैडम सभा वेठी आहे, सेक्रेटरी सां केरु ॻाल्हाए कोन थो, ऐं DHO ऐं हो उन्हनि जी ऑफिसूं जे ॿाहिरों गार्ड सभु बीठा आहिनि, बाक़ी हिकिड़ो आम डॉक्टर उहो सफ़र करे थो। त डॉक्टर साहब इहो ॿुधाइजो, छा सिहत खाते में एहतिसाब जो अमल मौजूदु आहे, त उन जो एहतिसाब कीअं थियणु खपे? न ॾिसो मैडम, मसइलो इहो आहे एहतिसाब जो हुजे त इहो कमु थिए ई कोन न। मतिलबु हिते उहो चवंदा आहिनि त माना ॾोहारी बि पाण आहिनि ऐं जज बि पाण आहिनि। हाणे माना ॾोहो बि पाण कंदा। अच्छा, मां हिकिड़े कलाक में हिननि खे सॼी सिंध जी जेको आहे सो माना करप्शन ज़ाहिर करे मां ॿुधायां। मां हिननि खे ॿुधायां जिथे ही ॾेखारीनि था त 3 अरब रुपए जी जेको आहे दवाऊं ख़र्च थियूं, उते माना 30,000 रुपए जी दवा ख़तम कोन थींदी आहे। इहो हिकिड़ो वॾो मैकेनिज़म आहे। दवा अचे थी, उहा पेशेंट वटि कोन पहुचंदी आहे। दवा पेपर में रिलीज़ थींदी आहे, पेपर में ई जेको आहे रिसीव थींदी आहे ऐं पेपर में ई कंज़्यूम थींदी आहे। उहा माना इहो बि तव्हांखे मां ॿुधाए थो छॾियां, इहे ॻाल्हियूं असां हिननि खे ॿुधाए चुका आहियूं त दवा फिज़िकली माना ऑन द रिकॉर्ड पहुचंदी कान्हे, न को वैक्सीन पहुचंदी आहे। इहो बि मां तव्हांखे ॿुधायां त ही तव्हांखे जेको वैक्सीन जो माना दावो कनि था त सॼी सिंध में खोट कान्हे। हाणे मिसाल तौर 10,000 वैक्सीन जेको आहे फॉर एग्जाम्पल जेको आहे माना सिंध लाइ अप्रूव थियूं, 10,000 जो हिननि ॾेखारियो त बाबा डिस्ट्रिक्ट जेको आहे फलाणीअ में जेको आहे असां 10,000 वायल पहुचायासीं। हाणे उते 1000 पहुचंदा ई कोन, उते पहुचंदा 200, ऐं 200 पहुचण खां पोइ जेका रिसीविंग थींदी उहा 2000 ते थींदी। माना इन में उन खां पोइ जेको पेशेंट आया उहा सॼी हिकिड़ी जाली जेको आहे सो माना उन में एंट्री थींदी आहे, कूड़ा सूड़ा नाला हणी साईं 2000 वायल इहे पूरा थी विया। हाणे इहे असां बि इन मां सफ़र करे चुका आहियूं। जॾहिं असां माना एज़ अ मेडिकल ऑफिसर हूंदा हुआसीं, असां ॾे जेको आहे ईंदा हुया, बाबा 5000 वेलोसेट कैप्सूल रिसीव कयो। साईं आहिनि काथे? बाबा छोड़ दो आप इसको, आप रिसीव करें। त मतिलबु जेको रिसीव न कंदो, डॉक्टर साहब जीअं अवां फरमायो त अवां इहो इन्हनि खे इंफॉर्म बि कंदा आहियो, सिहत खाते खे ॿुधाईंदा बि आहियो, पर उन जो सबब कहिड़ा आहिनि जो उन जो नोटिस नथो वरितो वञे? करप्शन मैडम, करप्शन, पैसो खरबे रुपया कीअं खाजंदा जेकॾहिं पेशेंट वटि जेको आहे दवाऊं बि पहुचनि, हर शइ पहुचे, त पोइ खरबे कंपनियूं बि पंहिंजूं जेके प्रोवाइड कनि थियूं उहे बि हिननि जूं पंहिंजूं आहिनि। उहे डमी नालनि सां हिननि माना तयारु कराए रखियूं आहिनि। जेका 3rd क्लास दवा दुनिया में जेको माना तव्हां जानवरनि खे बि माना ॾियण खां माना अवॉइड कयो त यार इन दवा में माना हिकिड़ो भूसो भरियल हुजे, उनखे पैकिंग करे उहो जेको आहे माना हुननि उते पहुचाइनि था। मसइलो इहो आहे त ट्रांसपेरेंसी ऐं जेको मतिलबु अकाउंटेबिलिटी आहे उहा आहे ई कान। असांजे ॻाल्हाइण ॾिसो न, असां उन लेवल ते नथा ॻाल्हाए सघूं, छो त असां त गवर्नमेंट जा माना सर्वेंट आहियूं, या हिकिड़ो गवर्नमेंट सर्विस जेको माना माण्हू करे थो, हिकिड़ो उहो आहे जेको सर्व करे थो, हिकिड़ो उहो आहे जेको एडमिनिस्ट्रेशन में आहे। हाणे जेको सर्व करे थो तकलीफ़ में उहो आहे, उहो जेको माना फेस थो करे डायरेक्टली पेशेंट खे, जेको एडमिनिस्ट्रेशन में आहे उहो पेपर वर्क करे मथे जान छॾाए थो छॾे, ऐं सॼो निज़ाम ॿधियल आहे। इहो मतिलबु नाला न बि खणजनि त तव्हां सम्झो त मथां सिंध हुकूमत जे पूरे हेल्थ डिपार्टमेंट जो निज़ाम उन में ॿधियल आहे। अच्छा, उन में हाणे मां तव्हांखे हिकिड़ी अञा प्लस पॉइंट ॿुधायां त ठीकु आहे, तव्हां हिकिड़ी कंप्लेन कई करप्शन जी, माना मूं वटि घटि में घटि
को 100 अहिड़ी माना एविडेंसिस पिया आहिनि जेके मां पाण बज़ाते ख़ुदि बींग जेको आहे माना सदर मां मिनिस्टर साहिबा खे कंप्लेंट्स सबमिट करायूं आहिनि, रिसीविंग करायूं आहिनि, मूं वटि हुनजो व्हाट्सएप नंबर ते हुन ॾिठा आहिनि। तव्हां हुनखे दावत ॾियोसि त फोटो कढाइण अचो फलाणी जॻह ते, त उहा ॿिए ॾींहं ते माना पहुची वेंदी। तव्हां चयोसि त मैडम फलाणी जाइ ते दवाऊं कोन्हनि, कंप्लेंट आहे, तव्हांजे माना हुनजो जवाबु ईंदो ई कोन्हे, सवाल ई कोन्हे जो उहो उन खे रिस्पॉन्स कंदो, न सेक्रेटरी हेल्थ कंदो, न जेको आहे हे कंदा। मसइलो इहो आहे जॾहिं करप्शन खे तव्हां सपोर्ट था कयो, जॾहिं करप्शन जी तव्हां ॻाल्हि ॿुधण लाइ तयारु कोन आहियो, त एहतिसाब कंदो केरु? DHO जी शिकायत डायरेक्टर खे कबी, डायरेक्टर न ॿुधंदो, डायरेक्टर जी सेक्रेटरी खे कबी, उहो न ॿुधंदो, सेक्रेटरी मिनिस्टर खे कंदो, उहा न ॿुधंदो। ऐं असां हिननि खे लीगल नोटिस ॾेई चुका आहियूं। सिंध मेडिकल एसोसिएशन हेल्थ डिपार्टमेंट खे लीगल नोटिस ॾेई चुकी आहे त तव्हां वटि जेको अद्वियात कोन्हनि, तव्हां वटि जेको आहे सुई धागो कोन्हे, तव्हां वटि वैक्सीन कोन्हे। त उनजो माना उन जे जवाब में हिननि छा कयो, टर्मिनेशन जो जेको आहे सो माना मूंखे जेको आहे हुननि शोका उमाणियो त तव्हां पंहिंजी गवर्नमेंट जे ख़िलाफ़, तव्हां पंहिंजे इदारे खे जेको आहे बदनाम था कयो, तव्हां गवर्नमेंट खे बदनाम था कयो, इन करे तव्हांखे टर्मिनेट छो न कयो वञे। हाणे इहो आहे हिते अकाउंटेबिलिटी। वरी महिरबानी अवां जी डॉक्टर मोहम्मद अली थलो साहब। नाज़रीन, डॉक्टर मोहम्मद अली थलो साहब जी ॻाल्हि बोल अवां ॿुधी आहे, जंहिंजो चवणु आहे त ही जेका एंटी रेबीज़ वैक्सीन जेका अस्पतालुनि में मौजूदु न आहे, हिनजी ज़िम्मेवार सिर्फ़ु सिहत खातो ई आहे। उन खां पोइ प्रोग्राम जे ॿिए हिसे में असीं ॻाल्हाईंदासीं हिकु ख़ानगी समाजी तंज़ीम पारां जेकी रिपोर्ट जारी कई आहे ॿारनि ते तशद्दुद, जिन्सी इस्तेहसाल, अगवा ऐं गुमशुदगी जे हवाले सां, जंहिंमें ॼाणायो वियो आहे त हलंदड़ साल जे जनवरी खां जून महीने ताईं 1914 रिपोर्ट थिया आहिनि केस। उन्हनि मां 15% जेके केस आहिनि उहे सिंध मां रिपोर्ट थिया आहिनि। इन जो मतिलबु आहे त जेके 287 केस आहिनि ऐं उन्हनि मां 80% जेके केसिस आहिनि उहे पंजाब मां रिपोर्ट थिया आहिनि। असीं फोकस कंदासीं सिंध जे हवाले सां। रिपोर्ट में इहो ॼाणायो वियो त समूरे मुल्क में 558 केस जेका आहिनि उहे अगवा जा रिपोर्ट थिया, 101 केस गुमशुदगी जा आहिनि ऐं 35 केस नंढी उमिरि जी शादियुनि ऐं 49 नवनि ॼावल ॿारनि खे लावारिस हालत में जेके मिलिया आहिनि उन्हनि जे हवाले सां उहे रिपोर्ट थिया आहिनि। मुतासिर ॿारनि में 58% जेके आहिनि उहे छोकिरियूं आहिनि, जॾहिं त 42% छोकिरा आहिनि। इन ई समूरे मामले ते असीं ॻाल्हाईंदासीं त असांजे आख़िर असांजा जेके ॿार आहिनि उहे असांजे मुआशरे में महफ़ूज़ छो न आहिनि, ॿारनि ख़िलाफ़ ॾोहनि में घटिताई बि न थी रही आहे। इन समूरे मामले ते असीं ॻाल्हाईंदासीं। इन समूरे मामले ते नाज़रीन असीं ॻाल्हाईंदासीं समाजी अॻवान बरकत अंसारी साहब असां सां वीडियो लिंक ते मौजूदु आहिनि। अस्सलाम वालेकुम बरकत अंसारी साहब। अवां खां इहो ॼाणणु चाहींदासीं जेका ही रिपोर्ट जारी कई आहे, इन रिपोर्ट खे अवां कीअं ॾिसंदा? अवां जी नज़र में छा ॿारनि ख़िलाफ़ ॾोहनि में वाकई वाध थी रही आहे या रिपोर्टिंग में बहितरी आई आहे? जी बिल्कुलु, थोरो तव्हांखे मां पंहिंजे इदारे जे बारे में ॿुधाईंदो हलां त असांजो जेको इदारो आहे साहिल, जेको नेशनल लेवल ते कमु करे पियो, असांजो 97 को फोकस आहे जेके ॿारनि सां जिन्सी तशद्दुद थिए पियो उन ते ई असांजो कमु हले पियो। ऐं उन में असांजूं 2 सर्विसिस आहिनि। उहे ॿार जेके ज़्यादतीअ जो शिकार था थी वञनि उन्हनि खे असां क़ानूनी मदद ॾींदा आहियूं। ऐं उन सां गॾु जंहिं ॿार सां ज़्यादती थींदी आहे उहो हिकु क़िस्म जे ट्रामा में हलियो वेंदो आहे। उन ट्रामा में करण लाइ हिकु नफ़्सियाती मुशावरत थींदी आहे। असां साइकाट्रिस्ट आहिनि, उहो असां जेको आहे विक्टिम ते ॾींदा आहियूं। रोकथाम जे लाइ वरी साहिल इदारो अवेयरनेस ते ॾाढो फोकस कयो वेठो आहे। असां उन्हनि माण्हुनि खे जेको आहे तरबियतूं कराईंदा आहियूं जिन जो ॿारनि सां वास्तो हूंदो आहे। जंहिंमें असां वालदेन जी ॻाल्हि कयूं, वालदेन खे असां तरबियत कराईंदा आहियूं, जंहिंमें परवरिश जा तरीक़ा आहिनि या जेके ॿार खे कानून ॾिना विया आहिनि उन्हनि जे बारे में उन्हनि खे ॿुधाईंदा आहियूं। उन खां सवाइ टीचर्स ट्रेनिंग थींदी आहे, उन्हनि में बि असां जेको आहे राइट्स जी ॻाल्हि कंदा आहियूं त ॿारनि जा हक़ कीअं कहिड़ा आहिनि। पुलिस जी ट्रेनिंग थींदी आहे, वकीला जी ट्रेनिंग थींदी आहे। असां साहिल वक़्तु मुख़्तलिफ़ किट्स आहिनि ॿारनि जे तहफ़ुज़ लाइ, जंहिंमें असांजो मेरी हिफ़ाज़त बुक आहे जेको कहाणियुनि ते आहे त ॿार पढ़ी करे पंहिंजो जेको आहे प्रोटेक्शन करे सघे। अहिड़ी नमूने एनिमेशन सीडीज़ आहिनि। अच्छा, इहो जेको सिलसिलो असांजो हलंदो आहे उहो असां डेली 80 न्यूज़पेपर जेके आहिनि नेशनल ऐं असांजो लोकल जेके न्यूज़पेपर आहिनि, सिंध लेवल ते हुजे या चइनी सूबनि में जेके पढ़ियूं वेंदियूं अख़बारूं आहिनि, उनमें जेके बि रिपोर्टेड केस आहिनि उनखे असां हिकिड़ो त उनजी कटिंग करे हिकु रिपोर्ट ठाहींदा आहियूं। ऐं ॿियो उनखां पोइ असांजी जेकी लीगल टीम आहे उनखे ऑफर ॾींदा आहिनि त तव्हांखे कानूनी मदद ॾींदा आहियूं। हाणे अॼु जेकी तव्हांखे रिपोर्ट मिली हूंदी उहा 6 महीननि जी आहे, जेकी जनवरी खां जून ताईं जा वाक़िया थिया आहिनि, जंहिंमें 1914 जेके वाक़िया आहिनि उहे जेके आहिनि रिपोर्ट थिया आहिनि। हाणे जेकॾहिं गुज़िरियल साल ॾिसूं उहे ई अंग आहिनि, कुझु अॻिते पहुती आहिनि कुझु, पर इहे वाक़िया ॾींहं ब ॾींहं वधंदा पिया वञनि। हाणे उन में हिकिड़ी पॉज़िटिविटी असां इहा ॾिसंदा आहियूं, हूअं त इहा ग़लति ॻाल्हि आहे त वाक़ियो रिपोर्ट थिए थो, ॾुख जहिड़ी ॻाल्हि आहे, पर बहितर ॻाल्हि वरी इहा थिए पई त माण्हू रिपोर्ट कनि पिया। अॻु में माण्हू इज़त जे ख़ातिर लिकाईंदा हुया
हाणे माण्हू इनखे क्राइम सम्झनि पिया ऐं क्राइम जे करे उहो रिपोर्ट कनि पिया ऐं पुलिस वटि वञनि पिया ऐं उहे रिपोर्ट कराइनि पिया। हाणे हिन रिपोर्ट में जेको तव्हां ॾिठो हूंदो त छोकिरनि सां तमामु वधीक जेको ज़ुल्म थियो आहे, 1100 खां मथे जेके आहिनि छोकिरनि खे ज़्यादतीअ जो शिकार बणायो वियो आहे। अहिड़े नमूने 700 खां मथे 800 जे लॻभॻि 796 जेके वाक़िया आहिनि उहे ॿारनि सां थिया आहिनि। सो बिल्कुलु जेको आहे इहे वाक़िया वधंदा पिया वञनि ऐं असां वटि बदकिस्मतीअ सां कानून सिंध जे हवाले सां जेकॾहिं मां कंदो हलां ॻाल्हि त सिंध में तमामु बहितरीन कानून ठहिया आहिनि, जंहिंमें चाइल्ड प्रोटेक्शन असांजी अथॉरिटी आहे, चाइल्ड मैरिज एक्ट आहे, नंढी उमिरि जूं शादियूं, उन खां पोइ बि तव्हां चाइल्ड मैरिजिस जी तव्हां नज़र विझो 35 वाक़िया थिया आहिनि जेके नंढी उमिरि जी शादीअ जा। त इहे जेके कानून आहिनि उन जी अमलदारी तमामु घटि पई नज़र अचे ऐं इलाही जायुनि ते त जेके आहे पुलिस जी रिट बि कोन पई अचे। इलाही जायुनि ते असां केस रिपोर्ट कयासीं चाइल्ड मैरिजिस जा, त असांखे चयो वियो त तव्हां पाण कंप्लेनेंट थियो, जॾहिं त कानून चइबो स्टेट कंप्लेनेंट थींदी। तो इहे गैप्स फ्लॉज आहिनि कानूननि में। चाइल्ड प्रोटेक्शन अथॉरिटी 2013 खां जेकी आहे थी आहे उन में अञा ताईं उहो फाल न थी सघी आहे। करोड़े अरबे रुपया उन्हनि में बजट रखे पई। त साहिल जो हिकिड़ो कमु जेको आहे ऐं साहिल इहो बि चए पई त हीअ जेके केस तव्हांखे असां ॿुधायूं पिया इहे अटे में जीअं लूण बराबरि बि कोन्हनि। इलाही जायुनि ते मीडिया जी एक्सेस आहे कोन का जिते उहे रिपोर्ट थी सघनि। इलाही माण्हू इज़त जे नाले ते दॿाया था वञनि। इलाही जायुनि ते तव्हांखे ख़बर आहे असांजो जेको आहे लैंडलॉर्ड जो सिस्टम आहे, MPA ऐं असांजो जेकी सोसाइटी आहे उहा ख़ामोश करण लाइ ॾाढी माना चवंदी आहे न, हमेशह असांजो इहो रहियो आहे त हमेशह जेके असांजा ताक़तवर धुर आहिनि उहे ताक़तवर जी साथ ॾींदा आहिनि। सो इहे जेके एब्यूज़र आहिनि उहे कमज़ोर ते इहो ज़ुल्म कंदा आहिनि ऐं इहो ई सबबु आहे कानून जी जेकी बालादस्ती कान्हे। ॿिए हैंड ते असां ॾिसूं त जेको आहे जेको असांजे वालदेन जो आहे पंहिंजे ॿार सां हिकु तालुक़ु उहो तमामु कमज़ोर थींदो पियो वञे, जंहिंजे करे इहे वाक़िया थियनि पिया। असां ॿारनि खे टाइम कोन पिया ॾियूं, ॿिया ॿार जी ॻाल्हि कोन पिया ॿुधूं जेकी आहे। असल में असां चाहियूं पिया त ॿार सां दोस्ताणो माहौल करे। जेकॾहिं ॿार खे तशदुद हूंदो घर में त ॿार प्यार जी तलाश में हूंदो आहे, पोइ उहो ॿी साइड ते हले हूंदो, जंहिंजे करे इहे ज़्यादतीअ जा वाक़िया थींदा। त असांजो इहो ई पैगाम आहे त वालदेन खे बि बाबा ॿारनि सां हिकु दोस्ताणो माहौल सां हलो, मोहबत सां हलो। त बरकत अंसारी साहब, ही जेका रिपोर्ट आहे उन में ॼाणायो वियो त 99% जेके केस आहिनि उहे पुलिस वटि रजिस्टर थिया, पर कुझु केसिस में FIRs दाख़िल नाहिनि थियूं। अहिड़ी सूरत हाल में मुतासिर ख़ानदान आहे त उहो आख़िर कहिड़ो कानूनी रस्तो इख्तियार करे सघे थो? जी बिल्कुलु, मां तव्हांखे इहा ई ॻाल्हि कंदो हलां त जीअं तव्हांखे ॻाल्हि कई त असां वटि जेकी असांजी सोसाइटी आहे उते छा हूंदी आहे त थाणे कल्चर जेको आहे उहो अंडर अचे पियो MPA MNA वॾेरनि जे सिलसिले में। पोइ उतां जो लोकल जेको एब्यूज़र हूंदो आहे वॾेरे वटि हली वेंदो आहे, उहो चवंदो आहे साईं थाणे ते, पोइ थाणे ते फोन अची वेंदी आहे, उनजो रजिस्टर न थींदो आहे। सो बहितर इहो आहे त इलाही परसेंट असांजी जेकी आहे असां वटि रजिस्टर थिया आहिनि, पर किथे किथे इहे वाक़िया अची पिया वञनि जिते असांजो जेको आहे वॾेरो निज़ाम असांजी पीढ़ी वारो सिलसिलो आहे, जंहिंजे करे उहे फोनूं हिकु अची पियूं वञनि थाणे ते, उहे केस रजिस्टर न पिया थियनि। ऐं उन में इहो बि चयो वेंदो आहे त तव्हांजो असां लोकल लेवल ते फ़ैसिलो कंदासीं, तव्हां पुलिस में दायर न करायो शयूं, फ़ैसिलो करे तव्हांजो ठाह कयो वेंदो। सो असांजो जेको इहो ई मौक़िफ़ आहे त जेको एब्यूज़र गुनाह करे थो उनजी FIR थिए, उनखे सज़ा अचणु घुरिजे। तो इहो ई सबबु आहे जंहिंजे करे जेके रिफ्यूज़ल तव्हांखे नज़र ईंदा केस में या जेके रजिस्टर न आहिनि थिया, उनजो मेन सबबु इहो आहे। त बरकत अंसारी साहब, इहो रिपोर्ट में इहो बि ॼाणायो वियो आहे त 43% जेके जवाबदार आहिनि उहे ॿारनि जा सुञातल माण्हू हुजनि था। वालदेन ऐं ख़ानदाननि खे हिन सूरतहाल मां आख़िर कहिड़ो सबक़ वठणु घुरिजे? अच्छा, बिल्कुलु इहा सची ॻाल्हि आहे। असल में एब्यूज़र असांजे घर में ई हूंदा आहिनि। हाणे इहा रिपोर्ट बि चए त जेके आहिनि 43% जेके ॿार खे सुञाणींदा आहिनि। हाणे तव्हां मुख़्तलिफ़ वाक़िया ॾिठा हूंदा त ॿार खे ज़्यादती करे उन खां पोइ मर्डर ज़्यादातर तव्हां ॾिठो हूंदो, उनखे मारियो थो वञे, किथे उनखे कंहिं झाड़ियुनि में किथे गुम कयो थो वञे। उनजो मेन सबबु इहो आहे त करण वारो वाक़ुफ़कार हूंदो आहे, ॼाण सुञाण वारो हूंदो आहे। हुनखे इहो डपु हूंदो आहे त जेकॾहिं मां हिन ॿार खे छॾियो त हे त मूंखे सुञाणे थो, हे अॻिते वरी कंप्लेन थींदी मुंहिंजे ख़िलाफ़, FIR मुख़्तलिफ़ थी सघे थी या असांजी दुश्मनी थी सघे थी। तंहिंजे करे ॿार जेको आहे ॿार खे मारियो थो वञे एब्यूज़र साइड खां। तो वालिदैन खे मुंहिंजी इहा ई गुज़ारिश हूंदी त पंहिंजे चौधारी नज़र रखो। इन केस में वॾी ॾुखोईंदड़ ॻाल्हि इहा आहे त वालिदैन 17 केस वालिदैन के आहिनि, माना पीउ के आहिनि। हाणे इहे अहिड़े क़िस्म जी सिचुएशन जेकॾहिं हुजे त उन खां पोइ
छा थो चई सघे त ॿारु कंहिं ते एतमाद करे। तंहिं हूंदे बि पीउ माउ पहिरियों फर्ज़ उन ते थिए पियो ॿार खे नज़र रखनि ऐं जाॾे ॿारु वञे थो उनजे दोस्तनि जे बारे में मालूमात हुजणु घुरिजे ऐं ॿार ते नज़र रखी वञे ऐं उनखे सुठो माहौल दोस्तानो माहौल ॾींदा त इहे वाक़िया घटि थींदा। अच्छा, इहो ॿुधाइजो त हुकूमत पुलिस ऐं अदालती निज़ाम में कहिड़ियूं तब्दीलियूं आणण जी ज़रूरत आहे त जीअं ॿारनि ख़िलाफ़ ॾोहनि में घटिताई अची सघे? असल में हिन जेको आहे तव्हां एंटी रेप एक्ट 2021 हिकिड़ो जुवेनाइल जस्टिस सिस्टम 2020 जो ॿारनि जो ठहियल आहे। उन में इहो चयो वियो आहे जुवेनाइल जस्टिस सिस्टम खे त जेकॾहिं अंडर 18 को बि ॿारु क्राइम करे थो त उन हथकड़ी न लॻंदी। ताज़ो ई असांजे सखर में हिकु वाक़ियो थियो आहे जंहिंमें ॿार चोरी थी आहे, उनखे उते थाणे ते विहारियो वियो आहे। जॾहिं थाणे खे उन्हनि खे विहारणु कोन्हे, उन्हनि खे सेफ हाउसिस आहिनि जेके आहिनि उन्हनि जा, उते उन्हनि खे रखिणो आहे, पर उते न विहारियो वियो। उन खां पोइ जेकॾहिं को कैदी ॿार वञे थो पंहिंजो आहे जेल में, त उन जेल खे उनजी उहो इस्लाह घर हूंदो उन लाइ, उनखे तालीम जी ॾिनी वेंदी, उते क़ुर शरीफ़ जी रांदि रूंद ऐं इवन उनखे हुनर जी बि सिख्या ॾिनी वेंदी। पर बदकिस्मती असां वटि अहिड़े क़िस्म जूं इलाही गैप्स आहिनि जंहिंसां जेको आहे उहे जेके आहिनि जेके असांजा जेल्स आहिनि उहे कोन पिया कनि। असांजो 2012 खां 2014 जो हिकु प्रोजेक्ट हुयो जेलनि में, जंहिंमें असां हर शइ प्रोवाइड कई हुईसीं, जंहिंमें ॿारनि जा उन्हनि जी ड्रेसिस हुयूं, उन्हनि खे जेको आहे मुख़्तलिफ़ सिलेबस हुया, कंप्यूटर ॾिनासीं। पर जॾहिं 2 सालनि खां पोइ असां उन ॿारनि ॾे वियासीं प्रोजेक्ट ख़तमु थियण खां, चइनि साईं असां खसे विया जेके जेल जा आहिनि। हाणे इहा सूरत हाल हूंदी त छा थो चई सघिजे। सो गवर्नमेंट खे इहा ई गुज़ारिश हूंदी त जेके कानून आहिनि उन्हनि ते अमलदारी कई वञे ऐं जेके ॿारनि सां जेके ज़्यादती कंदड़ आहिनि उन्हनि खे सख़्त खां सख़्त सज़ा ॾिनी वञे। इवन जेके कानून में ठहिया विया आहिनि त हिकु कानून फिक्स कयो वञे त जेकी आहे जेको ॿार सां क्राइम करे थो, ज़्यादती करे थो, उनखे को टाइम पीरियड हुजे जंहिंमें सज़ा ॾियणु घुरिजे। हाणे तव्हां राणीपुरा वारो वाक़ियो यादि हूंदो जेको फातिमा फुरियो जो मशहूरु हुयो वाक़ियो। हाणे उन में ॾिसो पावरफुल माण्हू हुया, विटनेसिस गुम थी विया, उन्हनि पंहिंजा बयान फेरे सॼा, ऐं उहो जेको हुयो क्रिमिनल साइड खां केस हले पियो उहो आम अदालतुनि में अची वियो। त इहे फ्लॉज आहिनि तमामु घणो ऐं इन ते हुकूमत खे कमु करणु घुरिजे। जेकॾहिं सिंसियरिटीअ सां कमु कंदी त मुंहिंजे ख़्याल में सज़ाऊं ईंदियूं त इहे वाक़ियात बि घटि थींदा। एब्यूज़र खे ख़बर हूंदी त न हिते कानून आहे ऐं कानून में कुझु असांखे सज़ाऊं अची सघनि थियूं। पर उन्हनि खे इहा ख़बर आहे त जेकॾहिं थोरो ॾेती लेती करे असां जान छॾाई वेंदासीं पोइ इहा शइ वधंदी रहंदी, फुटंदी कान। ठीकु आहे, वॾी महिरबानी अव्हां जी। बरकत अंसारी साहब, नाज़रीन समाजी अख़बार बरकत अंसारी साहब असां वीडियो लिंक ते मौजूदु हुआ। जेका रिपोर्ट जारी कई वई आहे उन जे हवाले सां संदन कुझु तजवीज़ूं हुयूं जेके समाज ऐं वालदेन लाइ आहिनि ऐं गॾोगॾु हुकूमत लाइ बि कुझु तजवीज़ूं हुयूं। नाज़रीन, अॼोके प्रोग्राम में फ़िलहाल एतिरो ई। हिते वठूं था इजाज़त, ईंदड़ हफ़्ते मिलंदासीं कंहिं नए हिकु सेगमेंट में।